राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो जो मन्नै वीडियो गेरी थी बेबे, एक बालक की भाई, ड्रम में गेर दिया किसे नै, मौत होगी। तो बहुत दुख होया था बेबे सुन के, बहुत ज्यादा दुख होया था सुन के नै, उस माँ की सोच सोच के नै, और उस दादी की भाई, सारा परिवार की सोच सोच के नै। या दुआ भी करां थे भगवान तै, अक हे भगवान, जिसनै भी वो बालक मारया है, उसका भाई जल्दी तै जल्दी पर्दाफाश होणा चाहिए। पर्दाफाश होया तो बेबे इसा होया, तो मन्नै तो बेरा ही नहीं था बेबे। कई बाहणां नै भाई कमेंट करे, मन्नै वीडियो डाली जब, अक ओ लड़का तो भाई उसकी माँ ही नै मारया है। तो उस भाई नै भाई फेर वीडियो डाली होगी, मन्नै वा वीडियो देखी नहीं थी। तो फेर मन्नै वा वीडियो देखी, तो भाई रूह कांप गई सुन के नै। ना तो उसकी माँ की भाई इतनी दया आवै थी, अक भाई 9 महीने पेट में राख्या, जाम्या, पालण लाग रहे थे, न्यू नहीं बेरा था भाई, जमा सौ सौ कोस भी न्यू नहीं थी मन में या बात कि माँ डैण, माँ डैण और जुल्म कर देगी। तो गजब कर दिया भाई माँ नै, जमा चाला पाड़ दिया भाई माँ नै। माँ का नाम भाई जमा कलंकित कर दिया लुगाइयां नै। बेरा नहीं भाई के इनके भूस भरया है इनके दिमागां में, क्यों तो ये भाई शादी करावैं, फिर क्यों भाई ये उन्हें जामैं हैं, क्यों फिर उन्हें भाई अपने हाथां वाए दुश्मन बन जा है। माँ एक इसा शब्द है भाई, भगवान तै कम नहीं है। अर माँ भाई भगवान तै कम होंदी भी कोनी। माँ के धोरै भाई बालक कितना निश्चिंत होवै है। बालक हर ढाल तै भाई निश्चिंत होवै है माँ के धोरै, उसनै कोई चिंता नहीं होंदी, उसनै माँ पर पूरा भरोसा होवै है। अक मेरे धोरै माँ है तो मेरे धोरै सब किमे है, मेरे धोरै संसार है, मेरे धोरै किसे चीज की कमी नहीं है। तो बालक न्यू सोच्या करै है। तो वह माँ भाई हत्यारण बन जा है, तो फिर कड़ै भाई विश्वास रह गया? तो भाई जो माँ बढ़िया है, जो अच्छी माँ है, उन्हें भी भाई शर्म आवै है। इसे इसे ये कारनामे देख के नै, इसे इसे जुल्म देख के नै भाई, म्हारा बरग्यां नै भाई शर्म आवै है, नाड़ नीची हो जा म्हारा बरग्यां की। हम भी भाई माँ हाँ, तो माँ का शब्द भाई इतना कलंकित कर दिया लुगाइयां नै। तो उस भाई नै भाई दो तीन और बात बता रखी थी कि एक 14 साल की लड़की का गेल्यां भाई उसकी माँ नै भाई कुकर्म करवाया अपने भाई, जिसका गेल्यां वा लाग रही थी, नशे की दवाई दे के नै, नशे की डोज घणी दी गई, तो उस भाई 14 साल की बेटी की मौत होगी इस कारण। तो फिर माँ का पर्दाफाश होया जब उसनै सारी हाँ भरी। देखो किसी किसी माँ है भाई धरती पे, इन्नै भाई माँ कुहाण का कोई हक नहीं है, इसी इसी लुगाइयां नै। अर भगवान भाई इसी इसी लुगाइयां कै औलाद क्यों देवै है, जो ये इसे इसे काम करै हैं। एक और बता रखी थी उस भाई नै कि एक नै भाई अपना बालक न्यूए मार दिया, वो सोण कोनी देवै था, रात नै तंग करया करदा, तो उसनै न्यूए मार दिया अपना बालक। वा भाई उस तै दुखी थी अपना बालक तै, उस पर पाल्या कोनी गया वो, तो उसनै न्यूए मार दिया। तो न्यू नहीं बेरा भाई दुनिया जमा कड़ै जा ली। यो एक माँ शब्द इसा था भाई जो भगवान के बराबर का है, और यो भाई जमा कलंकित होंदा जावै है। रोज की रोज नए नए सुणां, आज भाई ओड़ै न्यू हो गया, आड़ै ओड़ै भाई माँ नै न्यू कर दिया, ओड़ै न्यू कर दिया। तो इब न्यू भी कहण नै कोनी भाई, कोई भी रिश्ता, कोई भी एक भी रिश्ता इसा नहीं बचा है कि एक भी रिश्ता, तो एक रिश्ता तो भाई बिना दाग का रह गया। सब तै प्यारा और सब तै गहरा भाई एक यो माँ का रिश्ता भगवान बरगा था। यो भी भाई कोनी छोड़्या लुगाइयां नै, यो भी भाई कलंकित कर दिया। माँ तो माँ ए होवै है, अर सै माँ, माँ इसी इसी है कि अपने बालक खातर अपनी जान दे दें। तो एक भाई, उस भाई नै भाई एक और बात बता रखी थी कि आग लाग गई और तीनों बालक उसके अंदर थे, तो वा भी अंदर थी। बचा तो वा सकी नहीं, उन्हें काढण तो पाई नहीं, लेकिन उन तीनों बालकां कै वा ऊपर पड़ गई कि मेरे बालक बच जावैं, मैं बेशक जल जाऊं, लेकिन वा बचा तो सकी नहीं। उसनै भाई अपने जीवन की भी आहुति भाई गैल्लां ए दे दी कि मेरे बालक जावेंगे तो मैं चली जाऊंगी, मैं जी के के करूंगी। तो वह है माँ, इसी इसी होवै है माँ, इसी इसी डैण के माँ होवै है। के बवंडर रच्या, हम तो भाई सोच सोच के नै हैरान हाँ कि भाई बाल काट दिए उसके, 2 महीने का तो बताऊं होया भी कोनी था भाई। तो ये खेल खिंडा दिए भाई इतने उस माँ नै। अर वा बताऊं भाई दूसरा स्टेट में तै आ रही थी भाई। तो यो एक बहुत चिंता का विषय है भाई। घर में आदमी कुकर सुरक्षित रहेगा, घर में बालक कुकर सुरक्षित रहेगा? जब माँ ए हत्यारण होगी, माँ ए डैण होगी, तो बाप भी चल्या गया काम पर, दादी भी चली गई, माँ ने भाई उसका भरोसा नुए छोड़ के जां थे, अर के माँ है इसकी, अर के बालक का कुछ नहीं होण देवेगी, अपने बालक ने सुथरी ढाल राखै है। तो उनने के बेरा था भाई घरक्यां ने, अर के यो भाई जो कुछ हो रहा है, यो या भाई इसकी माँ ए कर रही है। देखो पापण ने जुल्म कोड करया भाई, क्यूकर मारया गया उस पे अपना जामे होड़ा भाई, 2 महीने उसके धोरे भी रहा है, वो भाई खिलाया भी होगा उसने, उसने माड़ी ही भी दया कोनी आई। दूसरा ने तो आपां नू कह द्यां हां भाई, है कि भाई दूसरा तो दूसरा ही होवे है, लेकिन माँ तो भाई माँ ही होवे है। वा माँ किसी भाई डैन, वा डैन बन गई भाई, वा हत्यारण बन गई अपने बेटे की, तो उसने कुछ भी नहीं सोची। देखो के के भाई उसने तरीके अपनाए हैं, के के नाटक रचा है, लेकिन भाई कुछ भी कर ले इंसान, बस सच्चाई आए बिना हट्या नहीं करदी भाई। वो भगवान है, वो सब किमे देखा है। उस भगवान ने भाई तोला ही पर्दाफाश करवा दिया उस लुगाई का। ठीक गुजारा हो रहा था भाई, छोरा हो गया था, सुथरी ढाल वो पाल्या क्यों नहीं भाई, सुथरी ढाल रही क्यों नहीं अपने परिवार में, क्यों करया भाई उसने ओड़ जुल्म? दादी बेचारी हांडे भाई उस छोरा ने भगतां के ले जांदी। देखो बाल काट्या पाछे उसके दस्त भी लाग गे, दस्त भी उसके भाई उस बहू ने लाए होंगे जरूर, उसने कुछ उसते इसा खुआया है कि उसके दस्त लाग जा, और फिर मेरी सासू ने नू दिखाऊं कि बाल काट्या पाछे इसके दस्त लाग गए, कुछ ना कुछ भाई ओपरी पराएगा, किसे कोई करवाएगा। के उन्हें नू बेरा था कि इसकी खुद की माँ ए ओड़ काम कर देगी, के उसने नाटक रचे हैं। अक नू आ गया, फलाना आ गया, धकड़ा आ गया, भाई सारे इतने नाटक रचे हैं उसने, लेकिन उसका भाई तोला ही पर्दाफाश हो गया, तो बहुत बढ़िया होया भाई। और हम तो नू ए कहां हां भाई, बेशक माँ है चाहे कुछ भी है, बेशक उसकी औलाद थी भाई, उसने एक जीव की हत्या करी है, तो उसने कड़ी तै कड़ी सजा होनी चाहिए। माँ के नाम पे एक धब्बा है भाई, एक कलंक है, तो अपने स्वार्थ खातर भाई कुछ भी कर सके हैं, अपने स्वार्थ खातर भाई मारया है उसने, और उसने उसका प्यार होंदा है, तो भाई वा क्यों मारे रे? माँ तो वे होवे है भाई, अपने बालक खातर मुंह में तै काढ़ के चीज दे दें, कुछ भी करण ने तैयार हो जे हैं। मेरा बालक सही रहना चाहिए, मेरा बालक सेफ होना चाहिए, मेरा बालक पढ़ लिख के ना इतना बड़ा इंसान बन जाए। अपने बालक खातर अपनी जमा पूंजी दिन रात मेहनत करे हैं माँ बाप, है कि म्हारा बालक भाई पढ़ लिख के ना म्हारा नाम रोशन करे, म्हारा देश का नाम रोशन करे। तो इसे इसे होवे हैं माँ बाप। और भाई बालक खातर कुछ भी कर सके है माँ बाप, अपना घर तै भी लिकड़ सके है। है कि जब खेत बाड़ ना खाण लाग गई तो भाई वा, वो खेत कड़े तै रहवेगा, वो खेत तो रहवे कोनी। फिर जब माँ ए भाई अपने जाम्या ने मारण लाग गई तो वा माँ नहीं है भाई, बेरा नहीं भाई, दिमाग में के चाल रहा लुगाइयां के, के चाहवे हैं, के बनना चाहवे हैं, के पाना चाहवे हैं, न्यूए नहीं बेरा भाई, समझ में नहीं आ रही। तो ना तो भाई अच्छे माँ बाप की बेटी, अच्छे खानदान की बेटी भाई अपना बसाया करे, अपना भाई सुथरी ढाल काम करया करे, इतना घरां रहेगी, इतना घरां अगल्यां के बाने लावेगी, सुथरी ढाल अपनी औलाद ना पालेगी। तो अच्छे घरां की, अच्छी भाई बहू बेटियां की तो भाई या होवे है, अच्छी माँ की तो भाई या पहचान होवे है। ये इसी इसी भाई ना तो अच्छी बहू बन सकदी, ना ये अच्छी बेटी बन सकदी, ना ये अच्छी माँ बन सकदी। ये सिर्फ स्वार्थ की पुजारण होवे है भाई, इनके कुछ नहीं होंदा भाई। दया धर्म आगे पाछे ना, ना माँ बाप की शर्म, ना अगले पछलियां की शर्म। इनका न्यू सुन के और भी घणा दुख होया कि माँ ए ने कर दिया भाई यो काम, माँ ए ने भाई उसकी जीवन लीला समाप्त कर दी। उसने पापण ने भाई क्यूकर मारया और क्यूकर मारया, वो क्यूकर गेरया पानी में, क्यूकर मार के गेरया कि जिंदा गेरया, बिल्कुल भी दया नहीं आई। कुछ नहीं कर सकते भाई, दुनिया बड़ी जालिम हो रही है। इसी इसी भाई माँ नहीं होंदी, माँ होवे है जो उन तै तो कुछ भी कहने की जरूरत नहीं पड़ती। क्यों भाई, माँ ने बेरा होवे है, पेट की आग किसी होवे है, वा अपने बालक का भाई भला बुरा खुद सोचेगी, खुद करेगी, जो भी करेगी, इसे तो पूछने की जरूरत कोनी। क्यों उसकी ममता इतनी होवे उसके अंदर भाई, अपने बच्चे खातर, अपने बच्चे खातर प्यार इतना होवे है कि उसने पूछने की जरूरत कोनी। उसका प्यार और उसकी ममता भाई अपने बालक खातर आपे आप भाई सब किमे करवाए जाया करे है। तो वे होवे है माँ, तो उन माँ की तो भाई के रीस होवे है, उन माँ ने तो भाई सलूट है। और जो ये इसी इसी माँ है कलंकित भाई, इन तै कानून ने भी कड़ी तै कड़ी सजा देनी चाहिए। आगे और माँ ना करें इसे काम, कुछ डर हो जाए उनका, कुछ भय पैदा हो जाए, तो इसी इसी माँ ने तो भाई सीधी, चाहे तो गोली कढ़वा दे, चाहे फांसी तड़वा दे भाई, इसी इसी माँ नै तो, ये माँ कुहाण के काबिल नहीं है भाई। मन्नै तो भाई जब बेरा लाग गया, जब भाई बाहण बेटियां के कमेंट पढ़े मेरे इस पे वीडियो पे, तो जब मन्नै देखी वा वीडियो, हम तो न्यू कहां भाई और इतने पाप करण लाग रहे, इतने सब किमे करो हो भाई, सब ए किमे करण लाग रही हैं, कम तै कम भाई अपनी औलाद नै तो छोड़ दो। माँ का नाम तो खराब ना करो भाई, अपणे माँ का नाम पर तो कलंकित ना बणो, माँ का नाम पर तो भाई दाग ना लवाओ। और जितने उल्टे काम करो हो, वे भी भाई सैं निंदनीय, लेकिन यू तो सब तै घटिया काम है भाई, सब तै और बड़ा जुल्म के होवेगा। तो बहुत हो लिए इसे केस तो भाई, अर होणे लाग रहे हैं, डरे कोनी लुगाइयां के, पाछे भी कई हो लिए। और सोशल मीडिया पर भाई बेरा भी सब नै लाग जा है, अर फिर भी देख ले, माड़ा सा भी डर कोनी। नाटक तो उसने न्यू रच्या था कि कुछ नहीं बेरा लागे तेरा, नाटक के हिसाब तै सही चाल रहा सारा काम, जो भी उसने ड्रामा करया था उसके हिसाब तै भाई सही चाल रहा था और सक्सेसफुल भी होगी वा, जो काम उसने करणा था। लेकिन उसने न्यू नहीं बेरा था कि भाई यो भगवान देखण लाग रहा ऊपर, और कानून के भी हाथ बहुत लंबे हैं, तेरे दो छित्तर लागेंगे तो ये तोले पड़वा देंगे। बेरा नी पछतांदी होगी कि ना पछतांदी होगी, हमें सोचां हां, कड़ै पछताया करै इसी, इसी पछतावै तो भाई ओड़ काम करै कोनी रो। जिसका प्यार मर गया अपणा बाळक खातर, ममता मर गई, वा कड़ै की लुगाई है भाई, के वा बसावेगी, वा किसके काबिल है भाई, वा किसे की नहीं हो सकती। जो अपणा बाळक की नहीं होई, वा किसे की भी नहीं हो सकती, किसे की भी। बहुत दुखद घटना थी, बहुत ज्यादा दुखद घटना थी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।